अस्सलाम वालेकुम। अॼु मां तव्हां सां शेयर कयां थी रेसिपी दही वारनि वांगणनि जी। दही वाले बैंगन में आज बना रही हूँ, उसकी रेसिपी में शेयर कर रही हूँ। मेरे पास ये 4 बैंगन है, ये 1.5 कप दही है और ये 1.5 टीस्पून जो है अदरक लहसुन है पिसा हुआ। थोड़ा सा पानी रखा है, हरा धनिया गार्निश के लिए। और जो मसाले हैं उनमें नमक मिर्च हस्बे जायका, कुटी हुई मिर्च भी है और पिसी हुई मिर्च भी है। मैंने आधा टीस्पून लिया है दोनों का। और तकरीबन 1 टीस्पून है ये पिसा हुआ धनिया और थोड़ी सी हल्दी है। और गरम मसाला है आधा टीस्पून। 1 टीस्पून ये कुटा हुआ ज़ीरा है, पिसा हुआ भी ले सकते हैं, कुटा हुआ भी ले सकते हैं। त ही मूं वटि 4 वांगण आहिनि ऐं ही आहे 1.5 कप ॾही आहे। कुझु पाणी आहे मसाले में विझण लाइ, गार्निश करण लाइ धाणा आहिनि। ही 1.5 टीस्पून जेको आहे अदरक थूम ऐं पीठल लूणु मिर्च, लूण ऐं ॻाढ़ा मिर्च। हाणे ॻाढ़ा मिर्च कुटियल बि आहिनि, पीठल बि आहिनि, ॿिन्ही मां थोरा थोरा खणणा आहिनि। ऐं लूणु इहो तव्हां पंहिंजी मर्ज़ीअ जे मुताबिक़ खणो। हिन में अधु टीस्पून मां विझां थी पीठल धाणा सुका ऐं ही 1/4 टीस्पून आहे हैड, अधु टीस्पून आहे पीठल गरम मसालो ऐं ही कुटियल जीरो आहे थोरो। तव्हां कुटियल बि खणी सघो था, पीठल बि पाउडर बि खणी सघो था। हाणे सभिनी खां पहिरियों असां मूं फ्राइंग पैन में ऑयल विझी छॾियो आहे। हिन में असां विझंदासीं अदरक थूम, भुञंदासीं। ऐं हिन ॿिए फ्राइंग पैन में बि मूं तेल विधो आहे, हिन में असां वांगणनि जा गतरा करे तरींदासीं। हाणे सभिनी खां पहिरियों हिन में मां अदरक थूम विझां थी। जे हीअ फ्राई थियणु शुरू थिए एतिरी देर में मां हिन वांगणनि जा जेके पीसिस कटे थी वठां। लहसुन अदरक थोड़े से ऑयल में मैंने रखा है, इसको हल्का सा फ्राई करेंगे। तब तक मैं मोटे मोटे कतले बैंगन के काट लूँगी। हाँ वांगण मूँ गतरा करे छड़िया हैं, ये देखिए इतने मोटे स्लाइस हैं, आधे इंच से थोड़े कम हैं। और ये यहाँ पे मेरा अदरक लहसुन जो है वो हल्का सा फ्राई हो रहा है। इसको ब्राउन नहीं करना, बस थोड़ा सा इतना पकाना है कि कच्चापन ख़त्म हो जाए। बस इनके एतिरो असां पचाईंदासीं जो हिनजी कचाइप ख़त्म थी वञे। ऐं हिन पासे ही तेल गरम पियो थिए, हिन में हाणे वांगणनि जा गतरा असां फ्राई करण जे लाइ रखंदासीं। और ये याद रखें कि जब भी ये बैंगन फ्राई होते हैं तो ये ज़्यादा जो है वो तेल जज्ब कर लेते हैं, तो अच्छी तरह तेल में इनको फ्राई करना है। हमेशा वांगण थोड़ो तेल वधीक खणंदा आहिनि तरिजण में, तो तव्हां इहो ॾिसी वठिजो। त जेकॾहिं तरण जे दौरान भी हिननि जो तेल जेको आहे खुटी वञे, चुही वञनि, त तव्हां हिन में थोड़ो ॿियो शामिल कयो। पकाने के दौरान अगर ये तेल जज्ब कर लेते हैं तो आप इनमें थोड़ा सा और शामिल कर लें और मीडियम आंच पे आप इनको फ्राई करें। एक तरफ से ये ब्राउन हो जाए, गोल्डन हो जाए, तो फिर इनको पलट दें। एक पासे खां ही तरजी वेंदा, गोल्डन थी वेंदा, त असां हिननि खे उथलाए वठंदासीं। जेकॾहिं तेल ख़त्म थींदो तो ॿियो शामिल कंदासीं। हाणे हीअ असांजो जेको आहे अदरक थूम थोड़ी पची वई आहे हल्की, अदरक लहसुन जो हल्का सा पक गया है। अभी हम इसमें डाल देते हैं ये सारे खुश्क मसाले। ये सब जा सब मसाला असां हिन में विझूं था और इसके साथ साथ हम इसमें थोड़ा सा पानी भी डाल देंगे। थोड़ो हिन में पानी भी मिलाईंदा हल्को। हाणे हिन मसाले की असां चंगी तरह सां पचण ॾींदासीं। अब इसका करना ये है कि बार बार इसमें हम थोड़ा थोड़ा पानी डालेंगे, वो खुश्क हो जाएगा, इसको भूनते रहेंगे, फिर थोड़ा पानी डालेंगे। 3-4 दफ़ा हमें ऐसा करते रहना है। और इस तरफ हमारे मीडियम आंच पे बैंगन जो है वो पक रहे हैं। ही वांगण असांजा पचन था हल्की बाहि ते, मीडियम बाहि ते। ही तव्हां ॾिसो त तेल सॼो ही जज़्ब करे विया आहिनि। हिन में असां थोड़ो ॿियो तेल शामिल था कयूं। तो इसको हम दोनों तरफ से पकाएंगे। जब ये पक जाएंगे तो हम इसको प्लेट में निकाल लेंगे और दूसरे बाकी जो बचे हुए बैंगन हैं वो फ्राई करेंगे। तो जॾहिं असांजा ही वांगण पची वेंदा, हिकिड़ा ॿिन्ही तरफ़नि खां गोल्डन थी वेंदा, त असां इहे कढी वरी जेके ॿिया बचियल आहिनि उनखे असां फ्राई करे वठंदासीं। मसाले जो पानी जीअं ई खुश्क थींदो त हिन में असां थोरो ॿियो पानी भी शामिल कंदासीं। ये मसाले जो पानी खुश्क थी वियो आहे, इसमें फिर थोड़ा सा हम ये मैं दूसरी दफ़ा डाल रही हूँ हल्का सा पानी। हिकिड़ो दफ़ो ही खुश्क थी वियो आहे त ही मूं ॿीहर हिन में पाणी विधा, वरी हिनखे पचाईंदा रहंदासीं। ईअं करण सां ही ग्रेवी, ही मसालो ॾाढो सुठो ठहंदो। अदरक थूम भी चङी तरह पची वेंदी, मसाला भी सब चङी तरह सां पची वेंदा। इस तरह करने से ये अदरक लहसुन भी अच्छी तरह पक जाएगा और मसाला भी सारा अच्छी तरह से भुनकर तैयार हो जाएगा। हाँ इन्हनि खे मूँ थोड़ा उथलाया हुआ, इनको मैंने पलट दिया है क्योंकि एक तरफ से हल्के से पक गए हैं। लेकिन इसको तेज़ आग पे नहीं पकाना, क्योंकि तेज़ आग पे ये गोल्डन तो हो जाएंगे जल्दी, लेकिन अंदर से ये कच्चे रह जाएंगे।
ठीक है। तो हिननि खे मीडियम भी हल्के जे तरफ, मीडियम लो की तरफ होना चाहिए। उस फ्लेम पे पकाएं और इस तरह कि ये दोनों तरफ से पक भी जाएं, गोल्डन भी हो जाएं, अंदर से गल भी जाएं। मसाला ये मेरा भुन रहा है अच्छी तरह। तो जो दूसरा पानी मैंने डाला था वो खुश्क हो गया है। अभी मैं ये तीसरी बार डाल रही हूँ। बहुत ज़्यादा नहीं डालना, बस 2-3 चम्मच पानी के शामिल करने हैं। अब ये अच्छी तरह से पक रहे हैं क्योंकि इसमें मैं दोबारा भी ऑयल डाल चुकी हूँ। आग बिल्कुल भी तेज़ नहीं करना, बड़े सुकून से इनको आराम से हम पकाएंगे। अभी मैं चौथी मरतबा इसमें पानी डालने जा रही हूँ। चौथों दफ़ो मां हिन में पानी विझण वारी आहियां ऐं पोइ जॾहिं इहो पानी हिन जो सुकी वेंदो त पोइ मां हिन जी बाहि बंदि करे छॾींदी। चौथी दफ़ा में मैंने 3-4 चम्मच से थोड़ा ज़्यादा पानी डाल दिया। ये समझ लें कि 5-6 चम्मच, 5-6 टेबल स्पून। अब जब ये पानी खुश्क हो जाएगा तो मैं इसकी आग बंद कर दूँगी। ये मसाला फिर हमारा रेडी हो जाएगा। एक बात और मैं आप लोगों को बताना भूल गई हूँ कि बैंगन काट के इनको थोड़ा सा हल्का सा नमक भी लगाना था, जो कि मैंने आपको नहीं बताया। वाङण जा जॾहिं ही स्लाइस कंदासीं त पोइ हिन में असां हल्को लूण भी इन्हनि खे ॾींदासीं, न त फिका रहिजी वेंदा त खाधे में टेस्ट न ईंदो। छो त दही असांजी फिकी आहे, दही में नमक नहीं डाला हमने, सिर्फ बैंगन के कतलों पे हल्का सा नमक और मसाले में है एक टीस्पून डाला था। ठीक है। त दही असांजी फिकी आहे। वाङण जे स्लाइस ते असांखे हल्को लूणु हणिणो आहे ऐं मसाले में थोड़ो लूणु विझणो आहे। हिन पासे ही वाङण मुंहिंजा तक़रीबन हिकिड़े पासे खां ॾाढा सुठा पची विया आहिनि। मां थोड़ो वापसि हिननि खे उथलायां थी त जीअं ॿिए पासे खां भी चङी तरह सां गोल्डन थी वञनि। इनको मैं दोबारा पलट रही हूँ ताकि दोनों तरफ से एक जैसे फ्राई हो जाएं। और ये निकाल के फिर मैं जो बाकी बचे हुए हैं वो मैं तल लूँगी। वाङण कढण खां पोइ जेके मुंहिंजा कटिंग बोर्ड ते कुछ बचा पिया आहिनि उन्हनि खे मां फ्राई करे वठंदसि। मसाले में पानी नहीं छोड़ना, उसको बिल्कुल खुश्क कर देना है। ठीक है। हिन मसाले में असां पानी न बचाईंदासीं, हिनखे बिल्कुल सुकाए छॾींदासीं। मसालो ही बिल्कुल रेडी आहे। हिन जी बाहि मां हाणे बंदि थी कयां ऐं उन खां अलावा हिन पासे ही मूं जेके आहिनि कढी रखिया आहिनि वाङण जेके फ्राई थी विया उहे कढिया आहिनि ऐं हिन में मां ॿिया वाङण विधा आहिनि ऐं हिननि में थोड़ो तेल विझण जी ज़रूरत आहे। थोड़ा सा तेल और डाल देते हैं। हल्की हल्की आंच पे ये भी फ्राई हो जाएंगे। मसाला हमारा रेडी हो गया है, बस ये बैंगन तलने की अब देर है। हाणे ये असांजा सभु वाङण फ्राई थी विया आहिनि ऐं ॾही ॾिसो ॾाढी स्मूथ फेटल हुजे। बेहतर आहे इनके विस्क से फेंटो। दही बहुत स्मूथ फेटा हुआ होना चाहिए। और उसके साथ बैंगन हमारे फ्राई हो गए हैं और मसाला हमारा बिल्कुल तैयार है। अब हम इनको सेट करते हैं। इनकी लेयर्स हम बनाएंगे, इनकी तहें बनाएंगे। असां हाणे ठाहींदासीं हिन जा तह। पहिरियों असां हिकिड़ो वाङणनि जो लेयर विछायूं था। ठीक है। ही वाङण विछाईंदासीं हिन में ऐं हिन जे मथां विझंदासीं थोड़ो मसालो। बैंगन मैंने एक तह बिछा ली है, इसके ऊपर हम थोड़ा थोड़ा सा मसाला डाल के फैला देते हैं ताकि पूरे में ये सही तरह से फैला हुआ होना चाहिए। मसालो सभिनी वाङणनि जे मथां चङी तरह लॻल हुजे त ईअं न थिए त सॼो मसालो जेको आहे हिकिड़े पासे अची वञे। पूरे में ये थोड़ा थोड़ा मसाला फैल जाना चाहिए। ठीक है। इन जे मथां हाणे असां विझंदासीं दही। इसके ऊपर हम दही डालते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक पूरी तह इसके ऊपर बना देंगे। अब फिर इसके ऊपर हम डाल रहे हैं थोड़ा सा मसाला। वरी हिन जे मथां असां हणंदासीं वाङण। ईअं असां वाङण ऐं मसालो ऐं ॾही जा हिन में तह ठाहींदासीं। ही ॿियो लेयर भी मुंहिंजो कंप्लीट थियण वारो आहे मसाले जो ऐं ॾही ऐं वाङणनि जो। ठीकु आहे। मूंखे थोरो हथ सां झटको ॾियो त जीअं सेट थी वञे। ऐं हाणे ही आख़िरी वाङण
वाङण मुंहिंजा सभु ख़तमु थी विया। इन जे मथां मां हीअ ॾही विझंदमि ऐं ॾही जे मथां हीअ जेको थोरो घणो बचियल मसालो आहे उहो मां हिन जे मथां विझंदसि। हिन ते सभु लेयर्स मूं हणी छॾिया आहिनि सॼी ॾही। हाणे असां ही थोरा धाणा हिन जे मथां थोरा गार्निश कंदासीं। एतिरा न आहिनि विझणा जो बिल्कुलु हिन जी पंहिंजी शिकल जेका डिश जी लिकी वञे। ठीक है, हल्का सा धनिया छिड़क दें ऊपर, ज़्यादा नहीं डालें। हाँ, अगर किसी को खाने में ज़्यादा पसंद है तो वो अपनी डिश में अलग से डाल सकते हैं। तो हाँ हीअ मुंहिंजी डिश जेका वाङणनि जी कंप्लीट आहे, ॾही वारा वाङण। ऐं मूंखे उम्मीद आहे तव्हांखे मुंहिंजी रेसिपी वणी हूंदी। अगर तव्हांखे पसंद आई हुजे तो वीडियो लाइक कयो, कमेंट कयो, शेयर कयो ऐं चैनल सब्सक्राइब कयो। तो मुस्तक़बिल में भी अगर अञा मां कुछ सिखाइण चाहियां, कुछ शेयर करण चाहियां तो तव्हां आराम सां वो वीडियोस ॾिसी सघो। तो अगर आपको ये वीडियो अच्छी लगी हो तो इसको लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और चैनल मेरा सब्सक्राइब करें फ्यूचर के लिए। हमेशा चवंदी आहियां प्यार सां खाधो पचायो। तो ये ॾाढी प्यार सां पकल मज़ेदार डिश आहे। पचायो ऐं ट्राई कयो, तव्हांखे ॾिसो कीअं थी लॻे। पंहिंजा कमेंट ज़रूरु ॾिजो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। इंशाल्लाह वरी कंहिं ॿी रेसिपी सां, कंहिं ॿी सुठी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह भाई।